तो संगवारी हो, अभी मैं ह राकेश भाई के घर म हवं। आप मन देख सकत हो, मोर पीछू जो दिखत हे घर, ते घर ह राकेश भाई के हरे। चलो अब अंदर जाथन। राम राम। राम राम। त संगवारी हो, अभी हमन ह जात हवन भैया मन से मिले बर, राकेश मनहर और पुष्पेंद्र मनहर भैया मन से मिले बर। उनके घर ला दिखाबो आप मन ला, कैसे है, कहाँ के रहने वाला है, कहाँ है, और उमन से एक बात और पूछबो कि उमन ह कितना कमाते हैं, ये सब ला पूछबो। तो चलन मिलथन वही में, तो चलो चलथन। ये हरे देखा यहाँ के डैम, काफ़ी ब्यूटीफुल नज़ारा है यार यहाँ के। बस थोड़ा आए म यहाँ के रोड ह दिक्कत करथे यार, खड़बीड़ खड़बीड़ पूरा करत हे। ऊपर से आज तो हमन गाड़ी के मडगार ह टूट गए हवे, तो ओकर से थोड़ा और तकलीफ होवत हे। त संगवारी हो, हम सतगढ़ पहुँच ही चुके हन, बस 1-1.5 किलोमीटर ही बचे हवे। और अभी हम यहाँ के डैम म हवन, और ये देख सकत हो मोर पीछे बहुत बड़े डैम हवे, और ये जो नीचे हवे एकर मतलब गेट के ऊपर से थोड़ा थोड़ा पानी जात हे। अभी बरसात में एकर ले अउ पूरा जाथे, और यहाँ से डिगे में काफ़ी मज़ा आथे यार। ये देख सकत हो, अभी हमन ह यहाँ नहाने वाला हन, और यहाँ ले नहा धो के फिर भाई मन से मिले ला जाबो। एकर बाद आप मन ला मिला देबो ओमन से, और गोठ बात भी कर लेबो ओमन से। सेकंड टाइम हरे हर तो हमन के, वैसे एक बार एकर पहले भी इंटरव्यू ले चुके हन, और ओला आप मन जाके हमर यूट्यूब चैनल में देख सकत ह। तो अभी भी मिलबो, तो थोड़ा टाइम बस इंतजार करो। तो संगवारी हो, फाइनली हम पहुंच चुके हन राकेश भाई के घर। चला आप मन ला दिखात हन, वो दे जो हरा कलर के दिखत हे, बस वही हरे ओमन के घर। शायद अभी अभी भाई एग्जाम ले जमा करके आए हवय, तो घर में हवे कि नहीं देखना पड़ही। ये दे भाई के घर, ये लेफ्ट वाला है। तो संगवारी हो, फाइनली हमन अभी राकेश भैया के घर में पहुंच चुके हन, और ये देखो, ये हर ओमन के घर हवे। तो अभी जात हन, देखथन भैया हवे कि नहीं। अभी तो अभी मालखरौदा से जस्ट लौटे हैं, ऐसे सुने हन एग्जाम देके। संगवारी हो, अभी हम राकेश भैया के घर पहुंच चुके हन। ये देखा, ये हर उनके घर है। अपन उनके माता जी हो का? ये देखा, राकेश भैया की माता जी वहाँ पर था। कहाँ गए भैया? पता नहीं कहाँ गए हैं, तो मैं तो घर में किचन में रही। अभी एग्जाम दे के रहिन का? ओमन तो कहाँ मालखरौदा गए हैं का? नहीं तो अभी आगे नहीं से सुने। हम पता नहीं है तो। नहीं है रूम में। नहीं? रूम में नहीं। तो संगवारी हो, ये है पुष्पेंद्र भाई के घर, और एकर जस्ट ये घर दिखत हे, ओकर आगे में राहुल भाई के घर हवे। संगी हो, पुष्पेंद्र भैया के घर आप देख सकत हो। तो संगवारी हो, पुष्पेंद्र भैया तो नहीं भेंट पाए हन, तो कोई बात नहीं यार, चलो कुछ टाइम इंतजार करबो।